राम राम, जय जोहार। आरजे मोनिका के आप जम्मो झन ला प्रणाम। संगवारी हो, मैं हा आए हूँ उतलंघा न्यूज़ मा एक क्रम लेके, जेमा हमन बात करबो छत्तीसगढ़ के कलाकार संगवारी मन ले। अउ आज जिन कलाकार संगवारी ला मैं यहाँ बुलाए हूँ ना, वो हा दिखे में जतना गोलू मोलू अउ स्वीट है ना, उतना बात करे में घला स्वीट है। भाई, आप मन ओला देखते समझ जाहू कि ये हमर फिल्म इंडस्ट्री के बहुत बने कलाकार, कॉमेडियन है, जेन आज हमर संग गोठ बात करही। तो स्वागत है भूमि साहू जी, आप मन के हमर क्रम मा। बहुत बहुत धन्यवाद मोनिका जी। पहली तो मैं अपन परिचय देना चाहूँ कि संगवारी हो, मोर नाम हवे भूमि साहू अउ मैं रायपुर के रहने वाली हरव। तो चलो, अब मोनिका जी हमर मन से का गोठ बात करथे, आगे सुनथन। तो आज हमन एखर जेन बचपन के बात हे, इहू ल जानबो, फिल्म इंडस्ट्री में एमन कैसे आइन, ये सब गोठ बात करबो अउ जानबो एखर मन के कुछ कुछ राज ला। तो भूमि जी, सबले पहली तो हमन बचपन के बात करथन। जी। भाई, आप मन अभी इतना गोलू मोलू स्वीट हो ना, तो मोला लगथे नानपन में घलो अइसने रहे हो। हाँ मोनिका जी, मैं हा बचपन से इसने हूँ। हाँ। और शरारत करत रहे हो कि नहीं? बहुत ज्यादा, अभी भी हो, पहली भी। हाँ, तो ये बताओ कि आप मन कितना भाई बहनी हो? हमन हन दो बहन हन, एक भाई अउ मम्मी पापा अउ दादी। तो आप बड़े हो, छोटे हो? मैं बीच वाली हरव। मने बड़े के डांट अउ छोटे ला डांटे के हक घला रखे। अच्छा भूमि जी, जैसे कि हमन ननपन म कतकोन ऐसे बात होथे, जेन हमर जहन में बैठ जाथे कि भाई हमन ला आगू का करना है, कैसे करना है। तो आप जब छोटे रहे हो तो का सोचे रहे हो कि आप ला का करना है? मैं छोटे रहे हूँ तब तो मोर ऐसे कुछ वो नहीं रहिसे सोचे वाला कि मोला का करना है करके। मतलब एक वो रहिसे कि जिंदगी चलत है, हाँ, मतलब चलत है ऐसे वाला। और मोर स्टार्टिंग मतलब सबसे ज्यादा शौक रहिसे कि मोला जॉब करना है। मतलब जॉब में सबसे ज्यादा इंटरेस्ट रहिस हवय कि मतलब मैं दूसर मन ला देखव ना कि जॉब करथे, पैसा कमाथे, अपन शौक पूरा करथे, तो मोर भी वही रहिस हवय। मने एक टाइम में बंध के रहना चाहत रहे हो कि भाई 10 बजे जाओ और 5 या 6 बजे बड़े फ्री हो जाओ। और फिर वीकेंड की छुट्टी के घला मजा ले सको। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अच्छा, ये बताते हो कि जैसे आप मन अभी फिल्म इंडस्ट्री में काम करे बर आए हो, त आप मन के घर में ऐसे सपोर्ट कैसे रहिसे? काकर सपोर्ट आप ला सबले ज्यादा मिलिस? सपोर्ट तो मोला घर में मोर भाई के, मोर बहन सबके रहिस हवय, पापा के छोड़। मतलब पापा ये लाइन ला मतलब उतना सपोर्ट नहीं करत रहिसे। मतलब एक अच्छा लाइन में हस ते, बैंक लाइन में हवस, वहाँ जॉब करत हस तो वहाँ अच्छे से जॉब कर, कहाँ फिल्म लाइन में, मतलब यहाँ स्ट्रगल बहुत ज्यादा है करके। तो मतलब फिर ओकर बाद एक नाम फेम बने के बाद पापा के भी सपोर्ट अउ अभी पूरा फैमिली के सपोर्ट है मोला। देखो, हमन आगू बढ़बो, फिर अभी एमन बताइन कि एमन बैंक में काम घला करे, तो थोड़कुन वो विषय में बताते हो। हाँ, बिल्कुल। मैं, हाँ, पढ़ाई तो मोर बीए फाइनल ईयर तक होए, एडिशनल में फाइनेंस वगैरह कोर्स करे हूँ। तो वही बीच में मतलब एक वो रहिसे कि मोला जॉब करना है करके, और प्रोफेशनली मतलब बैंक में, तो मैं मणप्पुरम गोल्ड लोन में काम करत रहे हूँ। वहाँ as a assistant branch head 3.5 साल के मोर एक्सपीरियंस है। फिर ओकर बाद मैं, हाँ, ये लाइन में जब आया हूँ ना, फिल्म लाइन में, तो अपन काम ला छोड़ देव। मने संगवारी हो, ऐसे है कि एखर मन के जेन बचपन में एक सपना रहिसे ना कि काम करना है, जैसे दूसर मन करथे 10 ले 5 बजे तक, 10 ले 6 बजे तक, तो वैसने एखर सपना पूरा होइस। फिर आगू हमन एखर ले जानथन कि फिल्म इंडस्ट्री में एखर मन के आना कैसे होइस। हाँ। त भूमि जी, ये बताओ कि भाई बैंक में काम कर रहे हो, हाँ। बचपन के सपना जी डरे हो, फिर फिल्म में आए के विचार कैसे आइस? फिल्म में आए के विचार मोला ऐसे ही हवय कि मैं, हाँ, शुरू से हर कोई ला देखव यूट्यूब में, टीवी में, त मोर भी चाहत रहे कि ये टीवी में जाथे कैसे, मतलब मोला भी टीवी में दे, तब ऐसे रहे कि टीवी में कैसे घुसथे लोगन मन, मतलब ये पार ले ओ पार कैसे जाथे, ऐसे वाला ना। तो यही रहिसे, त मैं बैंक में काम करत करत ही यूट्यूब, मतलब एक एल्बम करे रहे हूँ, स्टार्टिंग में हिरेश सिन्हा जी के एल्बम से करे हूँ, तो वहाँ करे हूँ। फिर ओकर बाद एक वो ऐसे कि हाँ, आगे करना चाहिए करके, तो फिर वहीं से मोर स्टार्टिंग होइस हवय ये मोर यूट्यूब और फिल्म लाइन वगैरह के। फिल्म लाइन में तो मैं अभी अभी यहाँ, मोला समथिंग 1 साल होए। बाकी यूट्यूब एल्बम वगैरह, एल्बम के मतलब एक चाह रहिसे कि अपन आप ला यूट्यूब में देखना है, बस ये रहिस हवय। अच्छा भूमि जी, जैसे आप मन एल्बम से शुरुआत करे हो, तो एल्बम और फिल्म ये दोनों जगह में का अंतर दिखथे आप ला? अंतर ये दिखथे कि देखो, एल्बम लाइन मतलब वहाँ एल्बम ही तक सीमित रहबो हम, है ना। एल्बम में गाना में हाईलाइट होबो, ये रहिथे। और वहाँ ये रहिथे कि हमला सिर्फ गाना में डांस करना है, लिपसिंग करना है। और फिल्म में अंतर रहिथे कि हमला खुद के वॉइस देना है, है ना। तो यहाँ मतलब एक अपन आप ला वो मिलथे कि मतलब हम इतना अच्छा बोल सकथन, है ना। तो खुद के आवाज ला सुनबे तो ज्यादा अच्छा रहिथे, तो मोला फिल्म में ज्यादा अच्छा लगथे। ये तो बड़ सुघर बात बताए भाई कि अगर हम एल्बम करथन तो सिर्फ वहीं तक सीमित रहिथन। हाँ। फिर फिल्म में आए के बाद वही क्षेत्र एकदम विस्तार में हो जाथे। जी। अच्छा, जैसे कैमरा ला पहली बार फेस करे हो, तो आप मन का मतलब रहिस मन में विचार, डरत रहे हो कि आप ला बने लगत रहिस, का चलत रहिस दिमाग में? मैं तो डरे बिल्कुल नहीं हूँ, काबर कि मैं तो शुरू से ही मतलब मोबाइल वगैरह में रील्स वगैरह बनाओं ना, तो मोर एक ये रहिस हे कि मैं कैमरा के आगू कब आहूँ, और मोला खुद ला लगत रहिस भी हवय कि मैं जब कैमरा ला फेस करहूँ त मोर रिएक्शन कैसे रही। मतलब एक वो नहीं होथे कि इंसान कैमरा के सामने आथे त पसीना पसीना हो जाथे, ऐसे टाइप के। तो मोर ऐसे कुछ भी नहीं रहिस हे। एज अ मैं नॉर्मली, मतलब ये लगथे मोला ये कैमरा है ना, अगर पब्लिक भी है त मोला इतना पता रहिथे कि मैं हूँ और बस मैं हूँ, बाकी मोला काकरो से मतलब नहीं, ऐसे रहिथे। त वो तो ज्यादा वो नहीं लगिस हे मोला, दिक्कत नहीं ऐसे कैमरा फेस करे में, मोर लिए नॉर्मल ही रहिस हवय। लेकिन हाँ, अभी अगर मैं फिल्म के बात करूँ त ओमा थोड़ा से ये लगथे कि बड़े डायरेक्टर है, प्रोड्यूसर है, ओकर साथ काम करे के पहली मोला थोड़ा से डर लगथे, काबर कि अभी मैं वो लाइन में इतना अच्छा से आए नहीं हूँ और मैं बड़े बड़े डायरेक्टर प्रोड्यूसर के साथ काम नहीं करे हूँ ना, तो मोला थोड़ा से दिक्कत आथे कि मैं कैसे अपन एक्टिंग कर पाऊँ। फिर एक बार जब टेक देथव ना, ओकर बाद फिर बिल्कुल आजाद। अच्छा, पहली बार आप मन का रोल करे रहे हो? हाँ, पहली मोर स्टार्टिंग कॉमेडियन की ही रहिस हे। हाँ, एज अ कॉमेडियन, और मैं कॉमेडियन में ही आगे जाना चाहत हूँ। तो मैं स्टार्टिंग टार्जन सर की मूवी से कर रहे हूँ, बनमानुस एक टार्जन, जो कि वो बहुत 7-8 साल पहले के बात है। तो ओमा मोर एक चुलबुली कैरेक्टर रहिस हवय, हीरोइन के एज अ फ्रेंड। तो ओमा मैं कैरेक्टर प्ले कर रहे हूँ। अरे वाह, मने आप मन के जेन शुरुआत है वो 7-8 साल पहले ले हो गए रहिस हे। हाँ। तो फिर भाई आप मन इसे काबर कहे हो कि आप मन सिर्फ 1 साल ले काम करत हो? हाँ, 1 साल में ए सेती बोले हूँ, काबर कि मैं अभी अभी दिखे हूँ फिल्म में। एक्चुअल में रहे हूँ वो टाइम, त वो टाइम उतना पता नहीं रहिस हे, वो टाइम ये भी नहीं रहिस हे कि फिल्म में जाना है। अब ऐसे हो गया चाहत कि अब फिल्म के अलावा कुछ अउ नजर नहीं आए। जाना है। हाँ, कहूँ नहीं जाना है। मतलब अपन जब जॉब ला छोड़ के ये लाइन पर आए बर अपन जॉब ला छोड़ सकत हो, तो फिर मोला फिल्म के अलावा कुछ भी नहीं दिखाई दे। बिल्कुल सही बात है। फिर हम तो ये कहबो कि भैया आप मन ला 1 साल के नहीं, आप ला 7-8 साल के एक्सपीरियंस है। जी, बिल्कुल। अच्छा, ये बताते हो भूमि जी, हम काबर कि देखो बात करत हन तो भाई आप मन के बारे में अउ जानना है, ये बात के तो जिज्ञासा बढ़ते जाथे। हाँ, हाँ। अब जैसे फिल्म के बात होइस, तो अभी तक आप मन कितना फिल्म कर डरे हो? अभी तक मैं समथिंग 7-8 मूवी कर चुके हूँ। अउ जैसे एक हमन ननपन ले सोचथन कि भाई ये हीरो या हीरोइन हमर मन के आइडियल है, तो काला आप मन अपन आइडियल मानथो? हीरो हीरोइन में तो ऐसे कोई आइडल नहीं माने हूँ मैं कोई ला, बट हाँ, जो सिंगर है हिरेश सिन्हा जी, मैं ओकर बहुत बड़े फैन हूँ। ओकर आवाज़ के, मतलब ओकर जो आवाज़ है, ओमा मतलब दिल ला छू लेथे। मतलब वो सिंगर ऐसे कि मतलब ओकर आवाज़ से बहुत ज़्यादा प्यार है मोला। तो अब तक मैं फिल्म लाइन में अगर कोई ला ऐसे देखा जाए, तो गायकी के क्षेत्र में मैं वही ला अपन वो माने हूँ ना, कि वो जिस तरीके से गाना गाथे, ओकर मतलब एक दिल ला छू लेने वाला। और फिल्म लाइन में तो ऐसे कोई ला मैं अपन आइडल मान के नहीं आया हूँ आगे, मतलब हाँ, लेकिन बॉलीवुड में देखे जाए तो एज अ भारती, ओला देख के मतलब प्रेरित होए हूँ कि जब ए कर सकथे तो हम काबर नहीं कर सकन। वो हा बॉलीवुड के भारती है तो हम छॉलीवुड के भारती हरन। ये बात तो आप बिल्कुल सही कहे हो कि भाई वह बॉलीवुड के भारती है तो आप हमर छत्तीसगढ़ के भारती हो। बिल्कुल। तो भूमि जी, ये बताओ भाई कि आप मन के ड्रीम रोल का है? जैसे हर एक के मन में लालसा होथे कि मैं आगू जेन रोल करत हूँ तो मोला ये रोल जरूर एक बार मिलना चाहिए। मोर तो थिंकिंग अब ये है कि मैं एज अ कॉमेडी करत हूँ, त मैं वहीच रोल में अपन आप ला देखूँ आगे भी, काबर कि कॉमेडी भी एक अपन आप में लीड कैरेक्टर है, है ना? तो देखे जाए तो मैं कॉमेडी में ही अपन आप ला देखना चाहूँ, और मोर ड्रीम भी ये हवय कि मैं बेस्ट कॉमेडियन एक्ट्रेस के अवार्ड लेना चाहत हूँ। बिल्कुल, हमर तो भाई शुभकामना आपके संग है कि आप अपन जेन ड्रीम है ओला पूरा कर सको। जी। भूमि जी, जैसे कि अभी हमर छत्तीसगढ़ के हमन बात करन, तो आप मन देखत हो कि बहुत नवा नवा कलाकार मन आवत हे, जी। ओमन ला सही जानकारी नहीं रहा है, ओमन ला दिक्कत ये आथे कि ओमन ला सही गाइडेंस नहीं मिला है, तो कतकोन बखत ओमन टैलेंट होए के बाद भी आगू नहीं बढ़ पाए। तो ऐसे कलाकार मन ला आप मन अपन डहार ले का कहना चाहत हो? मैं ये बोलना चाहूँ कि देखो, ये लाइन में तो बहुत स्ट्रगल और मेहनत बहुत ज़्यादा है। तो संगवारी हो, कभी भी आप मन अगर जहाँ भी लगथे कि कॉम्प्रोमाइज़ के बात आथे, आप मन बिल्कुल भी कॉम्प्रोमाइज़ नहीं करू। अगर आप मन के अंदर में अगर टैलेंट हवय, वो चीज़ ला आप मन परखो। अगर कहीं भी प्लेटफॉर्म नहीं मिलत हे, तो इंस्टा, यूट्यूब एक बहुत अच्छा प्लेटफॉर्म है। मैं भी वही लाइन से ही आए हूँ। तो आप मन ला मैं यही बोलना चाहूँ कि आप मन अपन टैलेंट ला और अपन मेहनत के दम में आगे जाहू, ना कि कोई कॉम्प्रोमाइज़ करके ना। तो मोर बस आप मन से जितना भी भाई बहनी अभी नावा नवा नवा कलाकार आवत हो, तो एक बार आप मन जरूर, मतलब जो एक हमर से जो सीनियर कलाकार रहिथे, ओला बिल्कुल आप मन ह बड़े पर्दा में देखू, तो ओकर मन से बहुत कुछ सीखे बर मिलथे। मैं आज भी सीखथौं कि ओमन कौन सा जगह कैसे रिएक्शन दे हे, कैसे एक्सप्रेशन दे हे, डायलॉग ला बोलत कैसे, डायलॉग के टाइमिंग कैसे हे। तो मैं यही चीज बोलना चाहूँ कि महूँ अभी सीखत हूँ संगवारी हो, तो आप मन ला ज्यादा कुछ तो नहीं बता पाहूँ। तो आप मन बिल्कुल हमर से जो सीनियर कलाकार हे, ओमन ला देखे कर, तो बहुत जल्दी आप मन आगे जाहू, बहुत जल्दी सीख भी जाहू। भूमि जी के बात से मैं सहमत हूँ संगवारी हो। देखो का होथे, कतकोन बखत हमन ये बात के कॉम्प्रोमाइज कर लेथन कि चल पैसा कम मिलत हे, या ये हे कि हमन के स्क्रीन टाइम कम हे। तो भाई ये सब चीज ले हमन काबर कॉम्प्रोमाइज करन? जी। टैलेंट हे, थोड़कुन भले वो चीज में देरी होथे, फिर आगू चल के ओखर बर बने मौका मिलथे। फिर भूमि जी, ये बात तो अपन बिल्कुल सही कहे हो कि जेन कलाकार मन हे, ओमन ला देख के सीखना चाहिए। काबर कि देखो, अभी जेन हमर जितना भी सीनियर कलाकार मन हे, ओखरो मन के प्रयास रहिथे कि ओहू मन कोनो ला देख के सीखय। और बार-बार प्रयास करथे कि ओमन अपन काम ला अउ ज्यादा बने कर सकय। तो आप मन एक चीज हमन ला ये बताओ कि भाई, अपन अपन रोल के तैयारी कइसे करथव? मैं ह अपन रोल के तैयारी एज अ, मैं ह जैसे कि मोर कॉमेडीज कैरेक्टर हे, तो पता नहीं मोर वो खून म भरा हे, अइसे लगथे कॉमेडी हा। काबर कि मैं जहाँ भी जाथंव, मतलब मैं नॉर्मल भी बात करूँ ना, तो आप मन ला मोर बात में हंसी आ जाही। तो एक वो रहिथे कि हाँ, मतलब कैसे कर रहे हैं, मोला कैसे टाइप के रहे, फिर उतने टाइम मोला डायलॉग मिलथे ना तुरंत, तो उतना टाइम सर मन बताथे। और खैर मोर तो पहली से रहिथे, और मोला जितना मन सर मन सोचे रहिथे कि ये पूरा अपन 100% देही करके, तो मैं 100 में से 200% देथंव, तो सर मन बहुत ज्यादा खुश भी हो जाथे। तो तैयारी करे के मोला उतना ज्यादा जरूरत नहीं पड़े। हाँ, मैं ह लेकिन एक दिन सोचथंव बहुत कि कैसे करूँ, मतलब कैसे मोर एक्टिंग पसंद आही कि नहीं, इसी से करके। तो फिर एकदम फ्री माइंड हो जाता हूँ कि चलो जो होगा देखा जाएगा। अच्छा, अभी हमन ना ये फिल्म लाइन ले फिर आपके बचपन डहर आथन। जी। तो भाई हमन जानना चाहबो कि आपके बचपन में ऐसे कोनो घटना हे जेन ला आप मन हमेशा याद रखथव? हाँ, घटना तो ऐसे कुछ भी नहीं होए, लेकिन जब मैं छोटे रहेंव ना, तो जैसे कि बहुत क्यूट और गोलू मोलू, अभी भी हवंव, ओमा कोई शक नहीं है। तो जब मैं छोटे बच्चा रहेंव, तो हर कोई चाह रहिथे कि हम छोटे बच्चा मन ला पावन, अपन गोद में लेवन और घुमान करके। तो जब मैं छोटे रहेंव, तब मोर एक वो रहिसे कि मैं जो एक हमर फ्रेंड ही हवे, एक दीदी हवे, ओकर पास में नहीं जावत रहेंव। तो वो का करिस हवय, मोर पास नहीं आवत हे करके मोला सीधा पकड़िस अउ सीधा लद्दी में फेंक दिस। हाँ, तो मतलब एक वो रहिस हवय कि एक ड्रामा, हाँ, अउ वो फेंकिस त अतना है कि अब मैं त अतना गोरी, तब वो लब करिया, तब मोर आँखी बस ऐसे जुगुर जुगुर दिखत रहे। तो ये एक्सपीरियंस आथे, मतलब बताथे ना कभी भी, तो मोला ये चीज याद आथे, तो वो हंसी भी आथे कि मतलब ऐसे टाइप के होइसे, फिर ओकर मम्मी मतलब ओला मारे बर दौड़ाइसे, मतलब ये का रहिसे, का होइसे, मतलब इतना क्यूट और इतना गोलू मोलू रहेंव, मतलब थोड़ा सा ये। वो तो आप अभी भी बहुत क्यूट और गोलू मोलू हवव। और अच्छा, जैसे ये तो हो गया आप मन के बचपन की बात, पर इस घटना जेन आप मन बताए तो बड़ा मजेदार रहिसे कि वो दीदी हा आप ला नहीं आवत हे करके हाँ, हाँ, हाँ। नाली में डाल दिस के उते पूरा करिया करिया दिखे लगे। हाँ, हाँ। तो भाई अभी ये बात तो एक मजेदार बात होइस। अब हम फिल्म इंडस्ट्री की बात करन तो फिल्म इंडस्ट्री में ऐसे कोनो घटना हे जेन आप ला, मतलब बने भी और कोनो ऐसे जेन आप ला दिल ला छू गे, ऐसे कोनो घटना ला बताते? मोर साथ तो अभी तक अच्छा ही अच्छा होहे, काबर कि मैं सबके साथ अच्छा रहिथंव, तो मोला लगथे हर कोई अच्छा हे। तो मोर साथ अभी तक तो बहुत अच्छा होहे मोनिका जी। तो मोला कहीं ना कहीं सीखे बर मिलथे बड़े मन से कि मैं हर कोई ला अपन आदर्श मानथंव कि जो भी जतना भी फिल्म लाइन में हवय, तो कहीं ना कहीं सिखाथे भी बड़े मन ह कि कहाँ पर कैसे टाइप के बात करना है, कैसे बिहेव करना हो, ये हमर ये लाइन कैसे करके। तो जतना भी बड़े बड़े जैसे उपासना माँ हो गे, संगीता दीदी हो गे, ये मन हमेशा से ही मोला सीख दे कि बेटा अगर हम सही हन त कभी भी काकरो सामने नहीं झुकना और कभी भी कॉम्प्रोमाइज तो बिल्कुल नहीं करना। अगर आप में टैलेंट है तो बिल्कुल आपके टैलेंट के दम में अपना काम मिलही करके। तो मोर अभी तक तो ऐसे कोई अच्छा बुरा, मतलब मोर साथ अभी तक अच्छा ही अच्छा होए। चलो, हम यूं कहिबो कि भाई, अवइया बेरा में घला आप मन साथ बहुत अच्छा अच्छा होवय। अच्छा भूमि जी, आप मन के रील्स जो होथे ना, वो एक नंबर एकदम कमाल के होथे। तो अच्छा। एखर आइडिया आप ला कहाँ से आथे? आइडिया तो मोला ऐसे आथे कि जैसे मैं हा कुछ कुछ देखत रहिथंव, तो गाना के हिसाब से आइडिया आथे कि हाँ, ये गाना ऐसे त एमा का कॉमेडी हो सकथे। जैसे अभी आप मन हा मोर रील देखे हो, हाथ रख दे तू दिल पे जरा। तो ओमा मतलब ऐसे होथे कि वो एक्चुअल में कॉन्सेप्ट नीलेश के रहिथे, त बनाना रहिथे, त फिर हाँ, एक आइडिया ऐसे कि हाथ रख दे तू दिल पे जरा करके, तो बेचारा हा पता नहीं जमीन में ही घुस जाथे, है ना? तो बहुत अच्छा चलिस रील हा, 75 मिलियन हो गए हवय। तो आप मन ला अच्छा लगिस रील? बहुत, मैं तो भाई आप मन के रील के फैन हूँ। अच्छा। मतलब बहुत सुग्घर लागथे जब आप मन के रील देखथव, एक नवापन लगथे ओमा, कॉमेडी होथे तो हंसी भी आथे। जी, हाँ, हाँ, हाँ। अच्छा, ये जेन आप मन रील बनाथव, तो एखर अलावा आप मन कभी विचारे नहीं कि भाई एखरे ले जुड़े कभी मैं शॉर्ट फिल्म वगैरह भी करौं, कुछ वैसे? हाँ, शॉर्ट फिल्म तो मोर स्टार्टिंग शॉर्ट फिल्म से ही होहे। एक्चुअल में मैं एल्बम के पीछे भगौं, तब वो टाइम मोला एक्टिंग के बिल्कुल भी नॉलेज नहीं रहिस हे। तो फिर नॉर्मली एक छोटे छोटे यूट्यूबर मन ह मोला बुलाइस हे कि एकर एकर सीन करना है करके, तो स्टार्टिंग में ही करे हूँ। तो स्टार्टिंग में ही मोर एक्टिंग अच्छा लगिस हे, जो मन यूट्यूबर हे ओमन। तो फिर वहाँ से मोर स्टार्टिंग होइस हे, फिर वो बुलाइस, ये बुलाइस, ऐसे ऐसे करके मैं हर यूट्यूब चैनल में काम करे हूँ। वहाँ से एक हमर मन के चैनल है फैमिली प्रोडक्शन, जेमा लोकेश अउ मोर कैरेक्टर है सुखड़ू फदामा करके। तो वहाँ से मैं थोड़ा हाईलाइट होए हूँ, वहाँ से लोगन मन मोला जाने लगिस हे, मोर वीडियो चलिस हे, मोर वॉइस चलिस हे इंस्टाग्राम में, तो वहाँ से मोर करियर के शुरुआत होइस हे। जी। अच्छा, अब जैसे हम फिल्म के बात करन, तो अभी आप मन कौन कौन फिल्म और कौन कौन डायरेक्टर मन साथ काम कर चुके हैं? हाँ, बिल्कुल। मोर अभी फिल्म आने वाला है सितंबर में, तोर मया म सजनी। तो स्टार्टिंग मोर अभी तो वहीं से होइस हे। ओकर बाद मैं बैक टू बैक मूवी करे हूँ, ओकर बाद में करे हूँ दस्तावेज एक पन्ने की कहानी, जो अक्टूबर में रिलीज होने वाला है। एमा जो डायरेक्टर रहिस हे, सनी सर रहिस हे, और एमा बहुत ही अच्छा हीरो हवय हमर फूफू, यानी अनिल सिन्हा जी। तो एकर मन के साथ काम करे के एक्सपीरियंस मिलिस हवय मोला। और अभी दंगल the Biranpur में भी करे हूँ, मोर बहुत अच्छा कैरेक्टर है, कॉमेडी चुलबुली। अब मोला वही कैरेक्टर मिलथे, लेकिन कुछ हट के है दस्तावेज में कैरेक्टर है मोर। तो आप मन वो पिक्चर ला देखो, तब आप मन ला पता चलही, वो सरप्राइज है। और अभी मैं हा मोहि डारे 2 करण खान जी के साथ काम करे हूँ, और मर जाहूँ तोर मया में लक्षित भैया के साथ, और अभी उत्तम तिवारी सर के साथ काम करे हूँ, डायरेक्टर के साथ, प्रणव झा सर के साथ भी काम करे हूँ बीए फाइनल ईयर में। तो वहाँ मोर कॉलेज वाला सीन रहिस हे, तो अभी एक्सपीरियंस मिलत जात हे। तो अब मोर एक और ड्रीम हवय कि मैं अभी फिलहाल सतीश जैन सर के साथ काम करना चाहूँ। ये जेन आप कहो ना कि सतीश जैन सर के साथ काम करना चाहूँ, तो ये हमर छत्तीसगढ़ के जितना भी कलाकार है ना, ओखर मन के ड्रीम तो हवय। हाँ, हाँ, बिल्कुल। अच्छा, अभी जैसे अवैया फिल्म के बात करन, ये तो आप मन बताए कि अभी आने वाला है, हाँ, हाँ, हाँ। जेकर शूटिंग कंप्लीट हो चुके है। हाँ, हाँ, हाँ। तो अभी और कौन कौन फिल्म के शूटिंग करैया हो या चलत है? अभी मैं हा जस्ट श्री राम सर के साथ मोहब्बत जिंदाबाद, अभी वो सितंबर में चालू हो जाही। तो सर ला बहुत बहुत धन्यवाद जो कि मोला कास्ट करिस हे एज अ कॉमेडी कैरेक्टर के लिए। और मोर बहुत ही अच्छा सीन हवय सुकारो के। आज ही मोला स्क्रिप्ट बताइस हवय ओहा कि, तो मैं सरप्राइज हो गे रहेंव कि सर बताइस हे कि भूमि आपका कैरेक्टर है करके। तो ये बहुत अच्छा खुशी होइस हे कि अभी आने वाला दिन में मैं हा समथिंग समथिंग डायरेक्टर हमर पुरुराज सर हे, ओकर साथ भी मैं काम करने वाला हूँ, श्री राम सर जी के साथ भी। और अभी तो अतने हवय, अभी मोला पता नहीं अगर और कुछ पिक्चर होही त, फिलहाल तो ये अभी काम करने वाला हूँ। माने बाकी चीज अभी सरप्राइज है आपो मन बर, हमरो मन बर और हमर दर्शक मन बर भी। जी, जी, जी। अच्छा, अब देखो, ऐसे है कि अब दर्शक मन ले विदा लेके बेरा होथे। जी, जी। तो आप मन हा जाती बिराती हमर दर्शक संगवारी मन ले का कहना चाहू? मैं यही बोलना चाहूँ कि संगवारी हो, आप मन हा जतना मोला मया दुलार देथव, मोला बहुत ही अच्छा लगथे। वो आपे मन के मया दुलार से ही मैं इतना आगे बढ़थव। और साथ ही साथ मैं एक चीज अउ बता देहूँ कि मोर स्टार्टिंग होइस हवय रील से, जो कि आप मन मोर आवाज सुने हो कि नहीं मोनिका जी? बिल्कुल। है ना, जो एक टोनही वाला आवाज रहिस हवय, वो मोला बहुत अच्छा प्लेटफॉर्म दिलाइस हे। तो वहाँ से मोर स्ट्रगल स्टार्ट होइस हवय, और वहीं से मैं थोड़ा से एक फेम मिलिस हे, मोला नाम मिलिस हवय। तो संगवारी हो, यही बोलना चाहूँ कि मेहनत करत रहो, फल की चिंता मत करो। कब कोन ला आगे बढ़ जाहू, कोई नहीं पता रहा। जैसे कि मैं आज ये जगह में हवं, मोला भी नहीं पता रहिस, मैं सोचे नहीं रहूँ कि आज ये जगह में मैं आज हूँ करके। और बहुत बहुत धन्यवाद करथंव मोनिका जी के, जो मोला यहाँ बुलाए के काबिल समझिस हे। तो संगवारी हो, बस मैं इतना ही बोलना चाहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, देखो, ऐसे है कि भाई, एमन तो अपन बात ला कही डरिन, फिर एमन अभी एक बात कह रही कि मोर आवाज ला सुने हो कि नहीं सुने हो। त भूमि जी, जी। अभी अब हमर संगवारी मन से विदा लेत बेखत ना, हम ये एक ठन आप ले निवेदन करथन कि एक गाना अगर आपके मीठा आवाज में हो जातिस तो मजा आ जातिस। कौन से गाना सुनना चाहू जी? मोर तो डायलॉग ही रहिस हवय, गाना तो अभी मैं हा स्टार्ट करत हूँ भरथरी। कोनो भी गाना जो आप ला, आपके मनपसंद गाना है, हिंदी, छत्तीसगढ़ी, जो आप ला पसंद हो। कैसे बताओ जी, सोचे लग जाथे। हाँ, हिरेश सिन्हा के गाना ही मोला सबसे ज्यादा पसंद है। हिरेश सिन्हा जी के और चंपा दीदी के गाना मोला। तो हिरेश सिन्हा जी के अभी बीच में गाना आए रहिस हवय, मैं का करौं करके ना। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिना नींद नहीं आवे, ओ सजना मैं का करौं। ये गाना तो मैं हिरेश जी के बहुत ज्यादा फैन हूँ, तो मैं अधिकतर ओकरेच गाना सुनथंव संगवारी हो। तो अतेक सुघर आवाज में संगवारी हो, अब एक आखिरी निवेदन एखर ले करथन कि एखर डायलॉग ला एक बार सुन लेथन। अच्छा, बिल्कुल। तो मोर डायलॉग ऐसे रहिस हवय कि लड़का पूछथे कुंदन हा कि, मही ओला पूछथंव, "कैसे जानू, 3-4 दिन हो गे ते मोला कॉल नहीं करेस, गुस्सा हवस का जी?" ओती रिप्लाई आथे, "अरे भैया, मोला फोन वोन मत करे कर, तोर पारा के टूरा मन कहात रहिस, तोला टोनही अउ रात कन छुपे बर।" कोन रोगहा किहिस नाम बता, ओकर मुर्दा रेंगाहूँ करके। तो आप मन गाली में थोड़ा से ध्यान मत दो, है ना? तो आप मन ला हंसी आइस ना? तो गर्व के बात ये संगवारी हो कि मोर आवाज ह डीजे में तक बजथे, तो एकर से बड़े का चीज चाहिए? सही है। भूमि जी, आपसे बात करके आज हमन ला बड़ मजा आइस। जी। आपके आवाज में इतना प्यारा गाना सुन के अच्छा लगिस। जी, जी, जी। आपके गोठ बात जेन है वो बड़ मजेदार रहिस हे। जी। तो आप मन यहाँ आए, ये खातिर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद आप ला भी जो मोला यहाँ बुलाए हो। तो संगवारी हो, ये रहिस हमर संग मा भूमि साहू। आप मन हा बड़ सुघर एक्टर हे। अभी आप मन एखर आवाज भी सुने हो कि कतना प्यारा ये डायलॉग बोलिन जेन डीजे में चलथे, और कतना प्यारा गाना घला गाइन। तो भाई, अवइया एपिसोड में हम अउ हमर आने संगवारी ले आप मन ला मुलाकात करवाबो। तब तक ले आपके जेन संगवारी है ना, आरजे मोनिका, एला दो विदा। सबो झन स्वस्थ रहो, मस्त रहो, व्यस्त रहो।